राम राम सा। आज मैं थाने बैसाख सिनोन री माँ बेटी री बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो मैं बात हरू करूं। दो माँ बेटी ही, दो माँ बेटी ही, जण वा माँ न बेटियों न आपरे वा घर में घणो की हो कोनी, उने लड़की रो बिचारी रो बाप हो कोनी, तो वा माँ बेटियों आपरे दोनों ही आपरे पेट गुजारियो करती, अन लकड़ियों, जंगल मूं लकड़ियों ला ला बेस बेस न आपरो पूरो करती। तो एक दिन दोई माँ बेटियों लकड़ियों लावण गी, लकड़ियों लावण गी न के वा लकड़ियों ले परी न आपरे भारी बोंध दी, भारी बोंध न भारी ले न आपरे उरी आई न के तिर लागी। जण बेटी कह्यो के माँ तिर लागी के थोड़ो के आराम कर लो, अन पाणी पीन पासा के रवाना हो जावां। तो वा कई कोन आपरे माँ बेटी दोनों ही आ तळाव तीर में जान आपरे पाणी पीनो, पाणी पीन आपरे भारी लेन पासी रवाना हुई, रवाना हुई न वा यो करते करते पाळ सड़न पासी यो उतरन ढूकी न के धके बड़ नीचे सइयो बैठी बातों केवे, बातों केवे न आपरे हजस करे न बैठी। तो ए ही आपरे जा परी न खन ऊभी रही भारी नीसी मेलन के ए बाई के थे के नी बातों केवो, के नी बातों नी केवो के। तो के बाई मैं तो के नी बातों को केवो नी, मैं केवो बैसाख सिनोन री बात, मैं तो बैसाख नावो के। तो के बैसाख किने किने नावणो सहीजे? तो के भाई बैसाख तो पन्योड़ी नावे, कंवारी नावे के। तो के मैं भली नावो के भाई भली नावो कन? तो के हवारे मैं बैसाख के नावो जको के मने थे बात हुणा देवो के। तो के भाई थे अठे आ जाजो, जक मैं बात हुणा देवो के, नी तो थे जाओ के लकड़ियों लावने जण के बैठी के बातों ही हुण लीजो, थोरे लकड़ियों ही लिए जो के। तो वा भाई माँ बेटियों आपरे घर गी, घर जान वा भारी ले परी दुकान माथे गी, सेठ और दुकान माथे वा भारी वा दे दी ना आपरे भारी हूँ जितो आयो जितो सामान लिए, बैसाख रो जितो सहीजे जिको सामान लिए न वा उन घर गा तो दूध आटती ही जण वा दूध दई तो वा आपरे घरों ही ले लिया, ले लिया न हम दूजो दिन होयो न के आपरे पूनम री, पूनम रा बैसाख हरू होयो, हरू होयो जण वा आपरे दोनों ही माँ बेटियों जके बैसाख नायो, बैसाख नान गिये आपरे बड़ पीपळ हिंसने, बड़ पीपळ हिंसने गिये ताके बे सहेलियों है जके बे आ गी, बे आई न वी आपरी न आपरे बे आप पीपळ हिंस्या न बताए जो यही आपरे पूजा पाठ करिया न पसे बातों हुणी, बातों हुणन घर आई, घर आ परी न आपरे एक टेम भोजन करे, बा एक टेम आलो भोजन के बेटा रे के सोम रा भोजन तो खोलीजे कोनी, अन आपो यो करो, हमें बणा दो, अन दोपहर के भोजन जीमीजे। तो वा बेटी आपरे फूटरो अच्छी तरह खाणो बणायो, खाणो बणाना आपरे माँ बेटी दोनों ही आपरे एकावणा खोल दिया, एकावणा खोल न पसे आपरे भले कोई काम करन ढूकी। वा यूं करते करते वा एक पूरो महीनो बीतियो, महीनो बीतियो न हमें सहेलियों जान कह्यो के हे बाई, हमें मारे के बाई महीनो हुयो बैसाख तो मैं घणी नो लियो न हैंग घणी करिया, पण के हमें उजोणो करनो है, जको के उजोणे में कोई कोई सहीजे के। मने के तो दो जको मैं उणे हिसाब के सामान दूजो लावो के। तो वा चार सहेलियों के बाई हम थारे, थे तो पन्योड़ा हो, बैसाख नावो, तो बाई थे तो पन्योड़ा हो, जण वा थारे पन्योड़े रे हिसाब हूँ थे बाई लेन आवो कपड़ा दूजा, अन पन्योड़ी के स्त्री ने पहरावणो, ब्राह्मणी ने पहरावणो थाने के। अन ब्राह्मण रे लड़की ने पहरावणो थारे ने बाई आलो के उजोणो है जको उने पहरावणो के। थे तो के बाई थारे पहरो जेड़ो ड्रेस हिड़ा दीजो, अन उने ब्राह्मणी ने पहरा दीजो। थारे बाई आ बैसाख करे, जको बो है, जको उने बाई फराक लावो, सलवार सूट लावो, जेड़ा थारी के बाई, बाई पहरे, जेड़ा ही के पहरा दीजो के, के इयो के वा। तो वा या आपरे जंगल में लकड़ियों लावण गी, भले लकड़ियों लेन आई जण लकड़ियों लान आपरे जंगल, लकड़ियों लान आपरे सेठ और दुकान माथे बेस बेस परी ना पया होता जको आपरे हैंग उजोणे सामान लेन आया, बेटी री सामान लाई, आपरी माँ सामान लेन आई। ला परो ना आपरे दूजो दिन गया ब्राह्मण रे घरे, ब्राह्मण रे घरे जान वहां पर ब्राह्मणी ने कह्यो के हुणो के मारे के हारे है बैसाख री पूनम, जको मैं करो उजोणो बैसाख रो, जको थोने ही आवणो है, थोरी बायो ने के लावणी है, जको बैसाख री पूनम में मैं हवाणियो जिमावो, अन आजो के। तो के आ जावो के। तो वा ब्राह्मणी, ब्राह्मण, ब्राह्मणी नैनी नैनी छोरियों हैंग आगी जीमने। पसे कह्यो के भाई आपो छोरियों हैंगो री हीर की जगह आप देवर जेठो वाली छोरियों ने बुलावने गया। बुलावने गया जण वे कह्यो के भाई इतना दिन तो के थारे घर कई खावने होतो ही कोनी ना, हमें के थे हवाणियो कठू जिमावो के, एड़ा भोजन कठू करो के, जब मोने मेली कोनी। अन वी बिरमण आली लड़कियों लावणियो आई जको भाई आप छोरियों जिमाई, दक्षिणा दीनी, अन वा उजोणो हो जको आपरे उने बिरमण री लड़की ने लड़की आलो पेरा दियो, और आप माँ है जको उजोणो करे जको वो बिरामणी ने पेरा दियो। तो वा यूं करना बैसाख दाऊ जी नहा लियो उण तो। वो तो नहा नून आपरे नक्की करियो, अने हमें आपरे विष्णु भगवान ने हाथ जोड़े के हे विष्णु भगवान, मैं मारे बैसाख नहायो हूँ हाचे मनूं, अन किनी भाई मन में पाप हुए तो जको में फूट जो, मारे तो मन में की पाप हो कोनी, जेड़ी मारी शक्ति, जेड़ी भक्ति, जेड़ो मारो भाई बरत होयो जेड़ो मैं कर लियो, अन जेड़ो मैं उजोण होयो जेड़ो मैं कर लियो के। तो वा विष्णु भगवान आपरे हाचे मनूं करियो जण वे प्रगट होया। विष्णु भगवान के भाई थारी पूजा में कोई फर्क नी है, थे हाचे मनूं करियो भाई उजोणो करियो, हाचे मनूं बैसाख नहायो, थारे घर में कोई बात री कमी नी रेवे। और थे है जिको के इणु आगे भाई भले ही बैसाख नाजो न भले ही संसार रे मायने कहजो के भाई सब जणा बैसाख नावो, तो भाई बैसाख नावो तो बैसाख रो फल घणी मिले। बैसाख रे महीने तो माटी नोको, हरजस करो, पुन करो, गायों ने रिजका नोको, घणी के हुए। जण वा विष्णु भगवान है जको जावता करता मोर तो हेंग अन धन माया घणी दी। अन विष्णु भगवान तो अलोप हो गया ने वे माँ बेटियों बहुत खुशी हुई के भाई बैसाख नावो जण विष्णु भगवान हाथों हाथ टूटे, वही हाचे मनूं नावो जणो तो सा उने लड़की रे आछी तरह हूँ शादी करन हाकरो घर बार घणी चोखो मिलियो। अन आछी तरह हूँ शादी करी, आछी तरह हूँ बेर करी। तो सा उने लड़की ने अने लड़की रे माँ ने तूटा जण हेंगो नी तूटे। आपने आ बात केड़ी लागी वीडियो, तो आप लाइक करन सब्सक्राइब जरूर करजो। अन थाके भाई सैणों तांई शेयर करजो। राम राम सा।